अभी बनिस पटरा, देख। महाराज। महाराज का। अउ इही करा माढ़ही का हे गणेश हा? हाँ। ठेठरी खुरमी बनात हन संगवारी हो, देखो ये दे तीजा के समय हरे, अउ हमन ह ये दे रात हो गे हे, 8 बजने वाले हे, फिर भी हमर रोटी बने नहीं हे। हाँ। अउ ये खुरमा ल देखा दे ना, खुरमा, खुरमा। गुरु भाई, अनोखा लइका। तहन गैस ला ई कर लान के बना। आज संगवारी हो, हमन हा तीजा के रोटी पिठा बनावत हन। हमर नानी गाँव आ हन त, एद मोर मौसी, एद मोर माँ, एद मोर बहिनी, एद मोर भाई। के अभी खाए के चालू हो गे रोटी। देखा देगा। अउ मौसी मन ह बनावत हे। ए मोर मौसी। अरे देखो, मम्मी, दादी। दीदी, का खात हस? हमन तीजा के रोटी खाथन संगवारी हो, अभी चेत बनिस तो अभी चेत हमन खाना शुरू कर दे। अब ये बनत हे अभी नमकीन वमकीन, मोर भाई बनावत हे गुरु हा। अब का का बना हे तेल बताहू। अउ करना लायक आही तेला बता दूंगी। Bye bye. खुरमा अउ नमकीन। लइका टीवी देखत। कृष्णा और गौरी की कहानी देखत हे। राखी बखत मेहंदी लगात हे। कैसे मेरी बहनी है, मेहंदी लगात हे। ये बजही 11 बजे। 11 बजे, 11, 12 बजे। 11:01 हो गए। मैं यहाँ संगवारी हो, मोर नानी गाँव तीजा पूरब में ऐसे नहीं आने वाला नहीं रहे, लेकिन मैं अचानक से आहा, मतलब कोई ऐसे नहीं रहिस कि मैं आहूँ, मोर माँ तो कब से आगे रहिस हे, लेकिन मैं आज मतलब उपास, आज उपास हवय, मतलब जो भी तीज दिन मन हे ते मन ह, तब मैं आज उपास के दिन 3 बजे असन आहा संगवारी हो मोर नानी घर। तो आप मन ला ओखरे ब्लॉग वीडियो देखे ला मिलही संगवारी हो।